लोग जरता कि कैसे ही मास्टर हो गई, कैसे रिटायरमेंटो हो गल, रिटायरमेंट मिलल, कैसे एकरा पेंशन मिलत हउए। अरे हमरा भी वकील रहे तो मिलत हउए, हमरा ना पढ़े लिखे में उतना हम तेज रही, नौकरिया तो हमें कैनी, डिप्टी कैनी, कौना तरह से सब स्टाफ के मिला के, ऊपर के अधिकारी के मिला के, यही तरह कैनी हम। सरकार बुर्बक भी दाम देती है, कहता लोग से एक अपन नमो न लिखे आवे। अरे ना लिखे आवे तो टेपे देते रही तो खुश रह ठीक है बड़ुए। लोग कहता लोग कि से इनका कुछ आवते नहीं खे, अभी आई ललन है फरनाठी पाने के लैका। हाँ का कहता है तनी मैट्रिक के हमारा के तैयारी करवा दी से 3 बेर हम फेल हो गई नी से कोई बतावा था कि उहे फिर जा उहे के पार लगाई ना तरुआ बुझाए के तो बुझेबे करला। अनुभवी आदमी हम के रिटायर हो गई, जाओ सरकारी रिटायरमेंट दे देला से असही हम वही के तेल बन पूछाई कहते कुछ ना ठीक बा। उनका से हम कहनी है कि भाई देखो हम बेहतर नहीं बतावत। हाँ उनका से कहनी है कि भाई तारा 130 रुपया के मंथली लगबा। अच्छा तैयार हो गइलन है बेचारे। तोहरो कोनो समस्या बा? हमरो क्वेश्चन पूछे के बा, परीक्षा नहीं आइल बनू। अच्छा परीक्षा चलता। हां क्वेश्चन चार बोल के आइल बनी। अच्छा ठीक बा इंटर के परीक्षा बा। देखो इस तरह शिक्षा ना ले जाए, कुछ देवे के पड़ला है, कुछ देवे के पड़ला। कगो प्रश्न हवा? प्रश्न 4 गो 5 गो बड़ू है। अच्छा कुछ 6 गो बात तो तोहरा कोनो ढेर ना लगी। 50 रुपया के हिसाब से 300 रुपया तू दे दी है। 300 रुपया देवे पड़ी। हाँ अरे तू भिरी के बाद तरह से कुछ रियायत कर दिया 200 में ना होई, घाटा नु लगी हो 10 को बेसी दे दिया। अच्छा तू भिरी के बारे कोनो बात नहीं खे, उतनो से हो जाई कोनो बात नहीं खे। हाँ तो बता दे हम सही काहे कि हमार परीक्षा बा। एकदम कूल हम हॉल कर देब, जोन आई तोरा के छोटा तू खाली उत्तर लिख देब। हाँ तो हमार परीक्षा बा। खैनी निकाल ना खैनी तो छोड़ देल बनी है घरे। परीक्षा आइल बनू, बुद्धि पर धनी हो गई। परीक्षा आइल पहले छोड़ देल। अच्छा रह तनी हमरा के खा ले तब दिमाग हमार पहले प्रश्न क्वेश्चन सब आई द पैसा बा। पैसा हाँ पहले ही ले में। हाँ पहले पैसा देवे के पड़ला। अच्छा तो कह का क्वेश्चन बा 5 गो 6 गो बड़ू है। हाँ कुल हल हो जाई। परीक्षा रुक से बनू। तब मैथ के एगो क्वेश्चन बा a + b के होल स्क्वायर। ई हमरा आवते नहीं के को दिन से। मैथ के बा? हाँ मैथ के हो। गणित के गणित में तो हमरो कमजोरे रही। गणित से रुचि उतना हमरा ना रहे। मैंने रहुओ गणित ना बुझाए ना, तनी टेढ़ा चीज जोड़ घटा वाला माथा पेची मगज मारी करे पड़ते है ओमे से हमार इंटरेस्ट कोनो ना रहे। तो रहुआ हेडमास्टर रही, रिटायर हो गनी। हाँ, छोट मोट इंटर के तो क्वेश्चन में मैट्रिक के हो। तो कहे के मतलब कि से अब घरी क्लासू आदमी कमे करत रहे। दोसर कोनो प्रश्न होखे तब बोला। दोसर कोनो प्रश्न एगो अंग्रेजी के पूछी का ऐसे बा? Eat drink very, हाँ do not for। अच्छा तो पैसा कौड़ी देखो उ सब भाषा जौन है सन हमनी के स्वदेशी अपनावे के चाही। तो एक हिंदी करे के बा। उ सब विदेश के भाषा है सन। अंग्रेज शासन एजा करत रहन सन। वो अपन भाषा थोप देलन सन हमनी के। अभी सरकार हमनी के देश आज़ाद भइल तो वो करे के हटावत नहीं खे। ये अंग्रेजी के भाषा हुए वहनी के भाषा का झूठक कोर्स में शामिल कइला के। तो महाराज पैसा वाला लेनी इहो ना के बताई ना कहे के मतलब कि से अपन जौन भाषा बड़ुए। अच्छा उन सिलेबस में चले के चाही। और कोनो बा? और बा लेकिन मने ई ना बताई। आगे बढ़ा ना अब बड़ुए साहित्य भाषा हिंदी उंदी में के देखी एगो संस्कृत है पहिल का। संस्कृतो बा? हाँ संस्कृतो बा। कैसे बा? एक हिंदी करे के बा। सर्वे भवन्तु सुखिनः। अच्छा आ सर्वे संतु निरामया। ये देखो ई तो करे के हम बता सकत नहीं। एकरा बता सकत नहीं। हाँ लेकिन कुछ समस्या बा। रउआ जानी ना का समस्या ई बा कि से हमनी के देव लोग के भाषा हुए। हाँ ई तो बात बा। हाँ देवता लोग बोलेला ई सब भाषा। और देव लोग के भाषा हमनी के आम आदमी बोली जा, धरती पर के रहे वाला प्राणी बोली जा, तो देवता लोग के अपमान बा। तो मैंने अपमान बा। हाँ देव भाषा। हाँ तो परीक्षा में पूछी ना कहे का मतलब कि से सब देखो एक तरह के सिलेबस रखत आनंद संदू। अब देव लोग के भाषा के का जरूरत बा धरती पर लेके उतारला के? ई मैट्रिक के क्वेश्चन हो। हाँ जी तो सब सिलेबस होला कि सब गलती बड़ुए बोर्ड के नु में ओकरा सब छाट छूट देवे के चाहिए। तो मैंने इहो ना बताई अपन राष्ट्र भाषा जौन बड़ुए ओ में प्रश्न होखे के चाहिए। अच्छा
तो हिंदी में पूछी ना। हाँ हाँ तो उहो में के बा एगो दुगो। हाँ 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 देखो तनी उहो पूछा तनी। हाँ कहो। एगो क्वेश्चन बा कि बाली के किसने मारा था? बाली। हाँ बाली। बाली बाली कान के बाली कि नाक के बाली कि गेहूं के बाली ना, ना। कि धान के बाली? बाली आदमी रहे। अच्छा वो कोई आदमी था। हाँ उसको किसने मारा था? बाली को मार दिया गया है। तो देखो बात ऐसा बाकी से ये थोड़ा रिस्की प्रश्न है। काहे में का रिस्की बा मने? है अगर हम बता देते हैं किसने मारा था तो पुलिस हमारा पीछा करने लगेगी। इसमें फंसने का डर है। नहीं हम केहू से ना कहम। ना कहे के मतलब भी बड़ुए किसी बाली के मर्डर के केस बनता ही। मर्डर किताब में बा। हाँ तो मर्डर के केस बनता ही। अगर हम बता दी पुलिस कही कि कैसे जानल तू कहाँ से तारा सुला के मिलल मारे वाला से तारा संसार बड़ुए फंसे के डर। ई देख एक सरकार जौन बा प्रशासन ओकरा भी अनेक तरह के जांच एजेंसी बाड़ी सन। तो माने मास्टर साहब इहो ना बताई CBI के माध्यम से पता लागी कि मरले रहे बाली के जनतु बहन तो हम बता दे फंसे के डर बड़ुए हमरा दोसर कोनो आगे बढ़ हम झूठो के पैसा रुआ के दे दिल ना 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 सब प्रश्न में सब अल्ट भट बाई सन। अच्छा एगो और क्वेश्चन बा हिंदी है ई तनी बुझाता आसान उसान बा। अशोक वाटिका को किसने उजाड़ा था? अशोक वाटिका को हाँ कोना के बदमाशी कहल जाती। एहू में सरकार के गलती बा। एमे सरकार हमार गलती दिमाग काम करता अनुमान हमार पकड़ता जो सही बा। एमे सरकार के गलती बा। सरकार की गलती ऐसे बा कि सरकार अनाथालय बना देलस। हाँ अनाथालय बनैले बा। वृद्धाश्रम बना देलस। वो बनैले बा। और कई तरह के पुस्तकालय बनौलस शिवालय बनौलस नाना तरह के चीज बनौलस। हाँ और बछड़ालय ना बनौलस। अच्छा बछड़ालय। हाँ बाछा के रहे के। हाँ पाड़ालय ना बनौलस। पाड़ा के रहे के। अब गाय भैंस के बिस्कुट या ए गाँव वाला ओह गाँव में ओह गाँव वाला ओह गाँव में छोड़ देता आदमी आ देश भर के घर रोज धावत ऐसन। हाँ तो घर रोजालय बनावल चाहत रहे। हाँ घर रोजालय चाहत रहे घर रोज घूमत ऐसन घोर घूमत ऐसन। ई जोन काम बड़ुए हमार दिमाग कहत रुए सोरा है ना कि ई जोन काम बड़ुए तौन सब लवारिस जानवर के काम है। अशोक वाटिका को उजर ले अशोक वाटिका के लवारिस जानवर। हाँ क्योंकि गिरहत के कोनबाल में से जाके छोड़ी हो अपन सबे बांध के रखेला। ई वहनी एक काम हुए इतना घूमता ना गाँव में बाजार में बाछा पाड़ा साढ़ है घोड़ के थाहे नीचे। ई सरकार के गलती से सब हो रहल बड़ुए। इहो बुझाता कि आंसर होगा सही हुई बताई ना एकदम सही बा। एगो और क्वेश्चन 100% सही बा। ई सही बा। हाँ अनुमान हमार कहता हमनी के देखो अनुमान से कौन चीज पकड़ी ना जाए। अच्छा किताब में का लिखल बा का नहीं लिखल उसे का लेना देना बड़ुए। किताबे के तो घड़ी जरूरी बा फेल हो जियन आदमी। अपन दिमागो कुछ काम करे के चाही नु। अच्छा एगो और क्वेश्चन बा का बा छोड़ी कुल जोन बताई तोन बताई एगो लास्ट क्वेश्चन हमार बाचल बा तो एकदम सॉल्व हो जाई। शिव धनुष किसने तोड़ा? अब हम हई धरतनी बताई ये लास्ट बा। शिव धनुष से हो शिव धनुष तो हमारा गांव में वैसा आदमी नहीं खन कोनो तुरे वाला तोड़फोड़ आदमी नहीं खन। बहुत शिष्ट आदमी बाण हमारे गांव में। एगो बाटी लइका बा रउरा गाँव में चहेटुआ वो बहुत लफंगा है लफंदर किस्म के हुए। वो अगर हम ओकरे काम होई बाकी हम कहब ना माने रुआ कहम ना होई ओकरे काम एकदम ओकरे काम हइये हुए। तोड़ फाड़ वाला काम जितना बड़ुए हमार कुर्सी द्वार पर जगह 2 गो तूर देलस। अच्छा साइकिल पटक के तूर देलस। बिस्कपड़ा पाने के नाद फोड़ देलस। अच्छा गैया जोन बनात रहे। हाँ नाद फोड़ देलस। तोड़ फाड़ में ओकर मन लागेला। तो शिव धनुष माने उहे तोड़ एकदम ओकरे बाकी हम कहब ना रुआ कहम ना कहब तो हमार कगो मोला कबार 2 रुपये बन नया नया आम के मैंने ओकर से डरा तो बनिए कहबो ना करम। कहे के मतलब कि से उ जान जाई कि कहले बड़न तो उ खतरा कर देही हमार नुकसान कर देही। लेकिन काम ओकरे हुए उ चहटुए के महाराज लेके माने शिव धनुष उहे तोड़ रहे। ना ना वो ऐसा लइका है वैसा लइका हइये है उ तोड़ सकत है। रुआ पढ़ल लिखल है कि ना है पहले ही हमारे के बताई झूठो के हमार फीस ले लेनी
हैं एको क्वेश्चन के आंसर अरे सही ना भाई बताई पढ़ल लिखल तो हम कुछ है तो वही कहीं पढ़ल लिखल है तो ओहो घर ई सब ना रहे हई वही घर के तो हम क्वेश्चन पूछत नहीं एको क्वेश्चन के आंसर ना बतानी हमरा 200 10 रुपए ले लेनी कहे के मतलब ई बड़ुए कि से अब हमनी के रिटायर न हो गई नहीं या तो रिटायर हो गई तो सब भुला गनी जा तो फीसवा काहे के लेनी हमरा पैसा दे हैं हमरा पैसा दे ठीक नहीं सन प्रश्न एको सही नहीं है हम तो कुल अपने मैथ बतैबे ना कनी इंग्लिश बतैबे ना कनी संस्कृत बतैबे ना कनी हई 3 गो पूछन तो इहो बतैबे ना कनी माने कार हो जानते झूठो खाली पैसा लेना लेकिन से कुल गलती ना हुई कुल गलती बा हां हमरा पैसा दे हैं हमरा पैसा दे कुल है हां कुल हम नहीं जानता हमरा पैसा रुआ कैसे मास्टर बनी महाराज मास्टर तो हम कहीं मास्टर तो हम परीक्षो भइल रहे तो अब दूसरे के भेज के लिखौले रही अच्छा पढ़े लिखे में उतना रुचि हमारे पहलहू से ना रहे दूसरे के कुछ देले ले रही भर सक लोग कहते कि कुछ ना बुझाला हाँ देख के लेके अपन लिखवा देनी कापी कुछ पैरवी कापी उपी में कर देनी आ स्कूलों में तहरा ड्यूटी कमे करत रही कुछ अच्छा स्टाफ के मिला ले रही अरे 30-40 हज़ार मिलत रहे तब में 14-15 हज़ार हम खर्च कर देते रही हाँ अपन ई बात रहे अपन एने ओने घूमत रहते रही बर बारात में अपन लगन सकन के पूरी खाते रही महीनवा के दिन जाई अपन कुछ दे दी उठा लेते रही तरुआ सोचने कि हमरा को बोका बना दे हमर पैसा ना तो तहरा के तो हम सही बताओ कि तहरी इच्छा गलती बुझाते हो तो अब दूसरा भी कहीं जाके अपन समझ रही है हमारा दिमाग में जो तुम कहिए देनी है तो अपन ले लो भाई फीसवा महाराज लेके एगो क्वेश्चन के आंसर सही ना बताइए रुआ तो 5-10 में से छोड़ दो का छोड़ दो एको क्वेश्चन सही खैनी वैनी के छोड़ दो कम से कम अच्छा खैनी वैनी के अच्छा हई दी हां रुआ खैनी वैनी के छोड़ दो से एगो क्वेश्चन सही बताइए मेरा नौकरी लाग गेल है बताई सवेरे के टाइम रहे तू हमार बहानी खराब कर देलब का हम कहीं ई माने बहानी भइल मैं गांव के बोका बनैले बनी बैठा के का हम कहीं से ए महाराज हम चलता नहीं रुआ विषय तहरा आदमी यही तुम्हारे हमारा घाटा पर घाटा लागत चल जाई का हम कहीं अच्छा भाई जौन भाई की इच्छा।